अस्सलाम वालेकुम दोस्तों, ARY डिजिटल ड्रामे शेयर जी अपडेट सां गॾु हाज़िर थी चुका आहियूं। इन खां पहिरीं तव्हां चैनल ते न्यू आहे तो सब्सक्राइब करे हाल ते क्लिक कंदा दोस्तों, जीअं साथ हलंदो रहे, लाट बढ़ंदी रहे। दोस्तों अॼु हिकु बहितरीन अपडेट सां गॾु तव्हां सां हाज़िर थी चुका आहियूं। हिकु वॾी अपडेट तव्हांखे शेयर ड्रामे जे बारे में ॿुधाइण वारा आहियूं दोस्तों, त वीडियो मुकमल ॾिसिजो। वीडियो तव्हांजे लाइ दोस्तों सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु त बिना देर हलंदा पंहिंजी अपडेट जी तरफ़ जी दोस्तों। त नेक्स्ट एपिसोड में तव्हांखे ॾिसण लाइ मिलंदो शेर जी भेण जो रिश्तो जेको आहे हिकु वॾी घराणे में थी चुको आहे, त हुननि जी जेका मिटी जेका त पकी बि थी चुकी आहे दोस्तों। हाँ दोस्तों, उहा मिटी ख़त्म करण जे लाइ जेको फ़ाइदा आहे त उहो मुकमल ज़ोर लॻाईंदो दोस्तों। तव्हांखे नेक्स्ट एपिसोड में तव्हांखे ॾिसण लाइ मिलंदो त हू हिनखे हिकु वीडियो जे बदौलत माना बेवकूफ़ बणाईंदो ऐं चवंदो त हीअ वीडियो जेकर तोखे तुंहिंजे माना मिटनि खे जेका जंहिंसां तुंहिंजो रिश्तो थियो आहे उन्हनि खे जे हीअ वीडियो ॾेखारी वञे त हू तोसां संग ई न कंदा, हू तोसां रिश्तो तोड़े वेंदा। त हू परेशान थी वेंदी ऐं हू चवंदी कहिड़ो वीडियो, आख़िर हू वीडियो मूंखे ॾेखार त आख़िर वीडियो तो वटि आहे कहिड़ी मुंहिंजी। फ़हद हुनखे वीडियो ॾेखारींदो मोबाइल में ऐं हू वीडियो ॾिसी उहो दंग रहिजी वेंदी दोस्तों। त इहो नेक्स्ट एपिसोड में तव्हां इहो बि ॾिसंदव त शुजात जेको आहे त शेर हुनजो रस्तो रोकींदो ईंदड़ एपिसोड में, ऐं तव्हां ॾिसंदव त पिस्टल हूंदो शेर जे हथ में जेको चैम्बर थियलु हूंदो ऐं हुनखे ॾींदो शुजात खे त जेकॾहिं तूं मूंसां दुश्मनी ख़त्मु नथो करणु चाहीं, असां नफ़रतूं वधाइणियूं आहिनि, त हीअ पिस्टल वठां ऐं मूंखे माना गोली हणी छॾ त बहितरु आहे, त मां हिन दुनिया में हुजां ई न। अगरि जे तूं नफ़रतूं ख़त्मु नथो करणु चाहीं त हीअ पिस्टल चैम्बर थियलु ई आहे, बसि तूं वठि पिस्टल ऐं मूं ते वार कर जी दोस्तों। ॾिसणो इहो आहे त हाणे शुजात जी दिलि में रहम अचे थो शेर जे लाइ या न। शेर जेको आहे त दुश्मनी ख़त्मु करणु चाहींदो पूरी। हाणे सॼो जेको आहे त शुजात जे मथां आहे त शुजात छा थो करणु चाहे। जेकर दुश्मनी ख़त्मु थी वई त शेर जेको आहे त फजर जो संग बि वठी वेंदो ऐं जेको आहे त हिक ॿिए में मिट माइट थी वेंदा। जीअं त तव्हांखे ॿुधाईंदा रहूं त हिन शेर ड्रामे जे जेका एपिसोड एंडिंग जे तरफ़ वञी रहिया आहिनि ऐं तमामु जल्द जेका शेर ड्रामे जी एंड थियण वारी आहे दोस्तों। त राति वारो एपिसोड जेको आहे त हिकु धमाकेदार मज़ेदार थियण वारो आहे, त इहो कॾहिं बि मिस न कजो दोस्तों जी दोस्तों। त वरी तव्हां सां गॾु थींदासीं नेक्स्ट अपडेट सां गॾु, तेसिताईं असांखे ॾींदा इजाज़त। हिकु भेरो ॿीहर दोस्तों, चैनल ते न्यू आहे त सब्सक्राइब ज़रूरु कंदा। ख़ुदा हाफ़िज़ दोस्तों, वरी मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में।